सब घर के देखथों, त आघू आघू म बइठे, त हमर घर मुनी मा कहाँ निकाला ले, तेला देख ले। लोग लइका खेत खार के कहिके चिंता नहीं हे, आवन तो दे ले, आज या घर में रही, ते मैं रहूं। आज तो झगरा म झगरा होके रही वा। आ ये कहाँ निकाला ले हस वो? हमें ना भुलाना साजन, हमें ना भुलाना, दूर न जाना रे सजनी, दूर न जाना। वादा किया कर, वादा करके निभाना, वादा किया कर, वादा करके निभाना, दूर न जाना रे सजनी, दूर न जाना। हमें ना भुलाना रे साजन, हमें ना भुलाना। वादा किया है तो बुड़गा भैंसा में चघ के आना। बने हे, बने हे, बने नाम ला कमाथस ते ह वो। रात अउ दिन पियत खात हस, रात अउ दिन पियत खात हस। लोग लइका खेत खार के चिंता हवे त नहीं हो, ते रात अउ दिन ते पियत खात रबे। क्या हुआ डार्लिंग? अउ क्या हुआ डार्लिंग कथस? क्या हुआ डार्लिंग कथस? आँखी काला कइसे दिखत हे, पिए के मारे लाल लाल कथों मैं। अउ काला देखथे बटरेंग बा, मार बोटर बोटर देखत हे, बोटर रहा। चुप बे। अउ चुपे कथस। साला मेरे को चचकार दिया बे। त तिही दुनिया में मारा जयंती मना हो, दिखा के। मेरे को कोचका रे। कोचक दिया करत हस। मेरे घर में नहीं होना बे। काबर वो? ते निकाल। हाँ, असल में सात भांवर घूम के घर ले नहीं जाऊँ। के भांवर घूमे हस? सात भांवर घूमे हन। ती बाइक मोला गली गली घुमात हस भाई। ए सोरे सीधा पतली गली धर के रेंगथों ते। ते मोला घर ले निकालत हस। तोर धोंधल टार। हाँ, महू बानी वाले बन के घर में भात अउ साग रांधे हों, त कोट कोट ले खा। अले भात बासी ल तेहा बोर डारबे, त का मैं गंजी ल चाट। गंजी ल चाटों करथे, तमाशा बना के रखत हस तेहा। ते निकाल। ते मोला निकाल कहत हस? सीधा रेंग। हाँ, मोर दाई 10,000 रुपया दे दे, कल आज अलमारी के चाबी धर के जाऊँ, फेर घर में नहीं रहूँ, का कहत हस? कते कला अलमारी के चाबी? हाँ? अलमारी के चाबी लेगबे ते, हाँ, त का मैं ताला ल धर। ताला धर के बइठे रहूँ कथे। मोला घर ले निकालत हे, मोला घर ले निकालत हे। ते रेंग। ते मोला जाके कहत हस? सोथना ल टार। महू बानी वाला गोठिया जबन। मत जा बेटा। मत जा जी। मत जा न गोलू। मत जा ना जी। अब पसु पसु आता, का पसु पसु आता। घर में लेहूँ। मत रो, मत रो। नहीं, नहीं, नहीं। मत जा, मत जा। मत जा ना। चला बेटा, तोर ममा घर जाबो, नी रहा रे। महाराष्ट्र रात आक लहूँ बेटा। कहाँ लेगबे? महाराष्ट्र रान जाही। नहीं, नहीं, नहीं। तोर मन बांट लहूँ बेटा, तोर मन फुग्गा लहूँ रे। वाह रे कलकलही। तोर मारे साले लइका बने जात रही तहू नहीं जाए। ममा घर मत जा, ममा घर जाबे त तुमा साग खाबे, अब मोर सन रबे त कोको खाबे, कोको। रात दिन मांस मछरी भरत हस, त सुसी नहीं बुझा हे वा। ते रेंग के हो ना। ते मोला घर ले निकालत हस ते हा। ते जा के कहत हस, पाव रहित पानी का काल नहीं हे, छाट के डौका बना डारहूँ। अबे जा ना। कोई बनाहू का गा? एक आध उम्मीदवार हा होगा, मोर बनाए बर। हाँ। ले, एक काम करो जी, पूरे गांव भर के सार्वजनिक बना ले। ले दीदी, वो का कहाथे सुना तो, मोला बनाहू का गा, अइसे कथे। अब गा मतलब का होथे जानथो? नहीं जानो? नहीं जानो ते मन जान लेव। गा मतलब होथे रियल में भैया। अब हमर के बहिनी ल देख अपन भैया ल डौका बनाथे। त ते तोर बहिनी ल देखी बनाहूँ बे, तमाशा बनाथे घुरघुरहा। अब मारे को तो बताई। देख तो दीदी वाह। बात, बात। अपन दारी हमर डेढ़ सास कर जाके बैठ गे। तू तुआर एक हमार गली गली कूदथे घुरघुरहा। कमाए बर जाना पड़थे, बोटर्रा गली गली कूदथे हा। किसको बोटर्रा बोली बे? तमाशा बनाथे। तोर भाई बताई देख तो दीदी। नाले दुनिया ले बहिनी नाम धरथे। दुनिया ले बहिनी मारत हस, कुदात हस। एको बार परे नहीं हे, परतिस ना त समझते। कतेल बनात हस बे? मैं आज तोला बनाहूँ, ते बनाहूँ के। वाह दे। वाह दे, वाह दे, वाह दे। वहू ला देख कति खुश, एक नंबर डौकी पात हूँ कहिके। देख जी, ओकर देख के ज्यादा खुश मत हो। काबर? जरा ले टोनही हे, टोनही। आ, ते टोनहा, तोर दाई टोनही, तोर खानदान हो जाए टोनही, टोनहा। मोला कबे? अले माई पिला ल कबे? हाँ, त ते मोला कबे टोनही, दे जा सोधे। तेकरे सेती मोरे घर में ओधे। चला। मैं नहीं जाऊँ। आना। काबर जाबो? आना डार्लिंग। नहीं जा, कहीं जाऊँ ना मैं, हाँ? देख तो, तो दिल बेच तू। काबर जाबो? अरे, त भीतरी में टूरा सुते ते त रोथे। त लइका रोवत हे कथा, त ते पियहू कथा, त नहीं पिया। का हो गे? काबर बरो बरो चिल्लात हस? मोर बिना तोर कामे नहीं होय। तोला कोन ह चिल्लात हे बे? ते चिल्लात हस ना। ले मोर घर में खाए मरे ते कोई निकलही हे जी? ढंगी ढंग ढंग करत हे ते। कहाँ से आथों मालूम हे? कहाँ से आथस ते हो? अभी दिल्लू, बॉम्बे से आ रहा हूँ। ये दई हाय, हमर डौका बॉम्बे गे रिहिसे, हाँ। आई हमर डौका बॉम्बे गे रिहिसे। तू तो मैं कोनी कोनी दो आंधरी। कैसे कर बेटा तोर मौसा हरे? चला। आई, त ते बॉम्बे काची बर गे रेहेस त? तोरे भाई मन तो घेरी बेरी मोला फोन करे। आई, मोर भाई ह तोला बला रिहिसे। हाँ? कोन ह जी? नरेंद्र मोदी। त ये का कहिस नरेंद्र मोदी ह? उहाँ के होता तो नाने भाई संघर गे। मोर नाने भाई घलो संघर गे। ता? कोन ह जी? राहुल गांधी। आई। त ये का कहिस राहुल गांधी ह? उहाँ के होता भारी खुश हो गे। आई। मोला देखिन तान कथे, भांटो आ गे, भांटो आ गे। तोरे सुरता करिस ते मोर भाई ह, त मोर सुरता नी करिस ते जी। तोर सुरता नी करी पगली। का कहत रिहिस ते? मोला कहे तीन छह जब पता तब ही एके झन आथस भांटो। हाँ। अब दीदी का बूता करथे अइसे कहे मोला। हाँ। मैं केहेंव भांटो। आई ओला भांटो कबे वो? ओ सारा कबे वो, सारा कबे। सारा? तोर लोग लइका मन के मारे चितखान हो जाथे भांटो। फेर भांटो का तोर दिमाग में देख तूने तो। सारा, अइसे केहेंव ना, तान वाह, गजब अकन लोग लइका हे, हमर का दीदी काला खातुर की के, तोर बर रंग रंग के मिठाई जोरे। आई, मोर बर रंग रंग के मिठाई जोरे, मोर भाई हा। का? का का मिठाई जोरे हा? बालूशाही, पेड़ा, रसगुल्ला, रिंगी चिंगी। ये रिंगी चिंगी का मिठाई होही वो? नहीं जाना तू? का? अइसे गोल वाला। ये तई मोर भाई हा, मोर बर जलेबी घलो जोरे हे। ता जलेबी, बतासा, काड़ी मिठाई, सब मिठाई जोरे। त कच्ची में तोला पूछों। हाँ? मैं बॉम्बे शहर ला नी देखे हों या। हाँ। दिल्ली शहर त मोर मइके हरे वो। त बॉम्बे शहर के काड़ी मिठाई कतिक मोट्ठा रथे वो? अतिक मोट्ठा। मैं मुटका ही मुटका देते हूँ रे। हैं? अब बॉम्बे शहर बड़े जने, त उहाँ के जलेबी माने। देखा तो जी साढ़ू तोर सारी कुदला। हैं? एती आ। का? कस वो? तीन छह एक झन दिखथा, सब लइका मन कइसे नहीं दिखे? तिहा लइका मन ला पूछे जी। हाँ। लइका मन आधा झन अपन आजी दाई घर गे हे। अउ आधा झन मन नाचा देखे। आया बेटा या रे, तोर पापा बलावत हे रे। आया ना रे, मुटुर मुटुर देख। आ बेटा पैसा दी तोर पापा हरे। अभी चिल्लर नहीं हे बे। चिल्लर नहीं हे कथा, चिल्लर करके देबो। चिल्लर करवा रहे हूँ, गांव भर में नहीं मिलत हे। आया बेटा या रे। नहीं मिलत हे, मोर बेइज्जती भर मत कर बेटा। तान पासू जतिक मांगबे ततिक दे दूं। एक तो घर डाहन के लइका मन पूरा चिल्लर ला खा दे हे। आधा मन अपन नानी घर गे हे। हाँ। अउ आधा मन नाचा देखत हे। नाचा देखत हे। त कस वो हमर के झन लइका हे वो? त ते नी जानस जी। नहीं, ये आधा आधा के मारे मोर ठसा नहीं परत हे। ये त 11 झन हे हमर लोग लइका या, 11 झन। 11, 11 एकम 11। आई उठना हो। 11 दूने 13। आई? 11 झन के होता ते फड़फड़ा गिर गे। अभी तो एक झन नवा हे या। ओकर बर नो टेंशन। कैसे वो? अरे 11 झन के क्रिकेट टीम बना लेबो। हाँ। अब एक झन ला अंपायर। मैं तोर दिमाग ला देखथों। एकरे तोर किहिस मने सरपंचिन घेरी घांव करवा ले, वो परिवार नियोजन करवा ले। हाँ, तोर दाई ददा के नाव लग चलही ता। दाई ददा करी दो, एक झन नोनी आन दे, नोनी आन दे कि साले गाड़ा कन ले लइका। तुमन हाँस तो, लइका मन ला कइसे संभालथन तेन हम जानबो। घर में आबे, ताने एक झन भीतरी निकलथे, कथे, "पापा आगे, पापा आगे, पापा आगे।" दूसरा बखरी डाहन ले सेमी नान ला डलिया के देखथे, "पापी आगे।" तो साले इंकर मन के मारे बने खाय ल मिले, न मने सुने लगा के सुते ल मिले। सुते रबे, नींद नी पर रहा हे, अउ साथी में बइठ के नाक में अंगरी ल कोचक देथे। बइठ। आहा, का लोग लइका हे दादा, दुनिया ल बही। ले देख ले, अइसे बइठे हे, जानो मानो परोसी के घरवाली। बने गोठियाथस बे, ते कभू जिंदगी में सच गोठिया हस? अरे, त कोनो काल में ये शक्ति दिवस मनाबा हो, त कइसे 15 मीटर दूरिया में बइठे रहे? ले आवा तुम, ले काय बता। ए दे, अभी कइसे बने एक नहीं दंदिया से? मैं तोर दिमाग ला देखथों। सही में लइका मन नहीं हे? नहीं हे। अउ नान्हे टूरा? वहू नहीं। बने होइस। साले सबले जादा खतरा तो उही हरे। कहीं लाबे, चिकन ला मिहिज खाहूं कथे। देख ना वो, एक तो लोग लइका मन के मारे दूनों झन के शरीर के विकास नहीं होथे। आई? एक काम करते का जी? का काम? तें ना खाना बना, सीधा टाप लगा खेती ना। आई त कतिक के रांध के लाहूं त? 14 पैली के रांध लेबे। त तें 14 पैली के खा डारबे वो। अरे त आज नहीं सकबो त कम से कम पुस पुन्नी काट दे तुर काबो। आई त खेडारा घुआरा, मैं तोर बर रांध गढ़ के खेत धान धर के लानत हंव या। आबे ना गोलू के मामी। तो मैं तो दिमाग ला खराब मत करते हां। मैं तो दिमाग के देख तो बच्चा कहा, सुन ले रहा। अबे, जाओ रहा। तब बड़े आंख मात्रा लग के तुमने का कर डाल। आई तो जल्दी जा, मैं तो रांध गढ़ के जल्दी आ रहा तो 7 बजे रहूं, बात कहूं या। नहीं, कुनकुन पानी लाबे। ले जल्दी जा। अरे भाजी टोरे ला आबे। अब मोरे गवई के खार मा। अउ रस्ता जोहत बइठे रहिहूं। अब हरा के बेड़े पार मा। आई कहाँ से ये गोलू के पापा? साले कइसे फदीता कर दी का रे? ठंडा म बोजर्री हो गे। भाई, ते कइसे करथस पेड़ के ओधा में? गोलू के पापा ते डाहन खड़े हवो। ये दे चटनी अउ बासी ला डारे। बासी को हटाओ। काय चल बताओ। चल तो एक नी भाजी टोले ते। आवत हूँ। अब भाजी टोरे ला आबे वो। ते कइसे मारा रू घर बनाते हो, मेचका वेचका ऐसे कुथे पुचुर पुचुर हे। ते नहीं जानस वो? काय? मैं ठंडा भगात रहेंव पगली। आई तो इससे ठंडा भगाई हे वो। ये कोई नहीं जानत हो। नंगत कोनो जाड़ लगथे ना, बिहने बिहने उठबे, आगी चद्दर के जरूरत पड़थे। तेकर ले अपन एक दिन में कोलकी में चल दे। पहले हाथ दिमाग के नहीं कही दीदी है ना? आई एक झन हड़बड़ात रहिथे। अंधियार में कोन देखही रे? आई कोनो नहीं देखे का? मोरे गांव के ओनहारी। हाका पारत हूँ बारा कोती वो। हाका पारत हूँ बारा कोती वो। तेहा बैठ के चंद्रा बारे मा। आओ है। मोरे गांव के ओनहारी मा। मोरे गांव के ओनहारी मा, मोरे गांव के ओनहारी मा। वाह रे गोलंडा तोर गोलवा, हावय तोर दोनों गोरे गाल, पातर कनिहा लचके हो, कजरेली आँखी मटके मार। ए, वाह रे गोलंडा तोर गोलवा, हावय तोर दोनों गोरे गाल, पातर कनिहा लचके हो, कजरेली आँखी मटके मार। मंगनी म मया मिलय नहीं वो, मंगनी म मया मिलय नहीं वो, तेहा दे दे ना मया उधारी। हाँ? I love you मेरे नान नान लइका के मम्मी। मोरे गाँव के ओनहारी मा। तोरे गाँव के ओनहारी मा, तोरे गाँव के ओनहारी मा। लेके बिना तोला छोड़ों नहीं वो। लेके बिना तोला छोड़ों नहीं वो। चाहे पुलिस लगे सरकारी मा। भाजी टोरे ला आहूँ गा, भाजी टोरे ला आहूँ गा, तोरे गाँव के ओनहारी मा, तोरे गाँव के ओनहारी मा, तोरे गाँव के ओनहारी मा। आगे सो, ए बारामती, गोलू के मी, मी मा।